हावा। तो मनक्या ज्यादा दन टिके नी। टिके नी। ओर लिवर चली जावच। लिवर चले जावच। हाई मालम छ नी। मालम छ। आणि पच कसेन पीरे? करतानी तो महाराज तू दारू छोडो छी। तमाकू जर खाल्ले तो वती कॅन्सर। कॅन्सर आवच। हाई सेनच मालम छ नी। कच लोक। पण का कोनी छोड रे? कोनी छोड रे। हा? छोड्या कोनी हो? म्हणजे आपणेन मालम रेतानी। आव। हाई काय वेरो? काय वेरोच? हाई घोळ कत वेरो? कत वेरोच? हाई घोळ न हेन चाय। कोनी। कोनी काय? हाव। अब असो वेगो, लोक मरेन चमक रे कोनी। कोनी चमक रे। हा? कोनी। आपणेन मालम छ 100 येस्तानी गाडी चलेगी। तो मनक्या ऍक्सिडेंट वच। कोनी काय? हाव। 100एर स्पीड लेले म्हणजे ऍक्सिडेंट। ऍक्सिडेंट जरूर वच। हाई मालम छ नी। मालम छ। पण आवडा दबार काई गरज छ? काई गरज छे? कसेन दबार? मरण मांगच। आदत। पछ, हाई से मालम रेतानी आपण। हाव। आपण जकोळान हाई हटकर करेचा कारण। वारे वा। ई से वाते आपणेन मालम छ। पण वसो हातेती कर रे, हातेती। करे रे। पछी आपणेन एक अनमोल किमतेरो देह मळगो छ। मळगो छ। आणि सारी वाते भगवान आपणेन दे दिनो। हाव। भगवान आकी दिनो, टांग दिनो, हात दिनो। दिनो, दिनो। आणि आपण डुप्लिकेट जर बसारे तो हो असो मळच काई आब? मळेनी, मळेनी। मळेनी नी। हाव। भेन भगवान एक कान दे दिनोच आपणेन। हाव, सांभळे सारू। पण कान जकोण ये कान, एक कान भगवानेर असो काम छ की होलेरच गरज हेती नी। हाव, हाव। पछे ढापक्या कसेन लगायस? ढापक्यात लगायस मुद्दाम। ओन मालम हेतो। हाव। आंग चालन येदून दकाव कोनी भा। वारे वा। ये चष्मा जर अडकाय रे। तोन कान लगा मेलोच। हाय चष्मा कत्ता अडकाय। हाव। ओर सारू एक कवर लगा नाको। हाव, चष्मा लगाय ना। बेन जुतू करन चष्मान कवर लगा नाको। लगा नाको। जुतू करन केलागो, आंग चालन केलागो, कोरोनार महान बीमारी आयवाळ छ। बीमारी आयवाळ छ। बस वो मुंगसा कत अडकाय? वो कानेम। कानेम अडकाय। हाव। ओर सारू हाई कवर छ। कवर छ। आणि अशी अनेक वाते से हो, भगवान जो घडेवाळो। घडेवाळो। अशी अनेक अनेक वाते विचार करतानी घड नाको। अनमोल वतरी वाते दे मेलो छ। दे मेलो, दे। आणि वो मारी एक बी जर कमी वेगी। वेगी। तो आपणो काई चाले नी। वो नाम वेगळो पड जाव। दर्शक नजर जर कमी वेगी तो चष्मा लाग जाव। लागच। कोनी काई? हाव। दर्शक मुंडे माईर कमी वेगे। तो बोबडी वळच। राम राम केन जावाछा। लांब लांब आवच। लांब लांब हे जावच। वारे वा। देख काई अनमोल किमते दे मेलो छ। दे मेलो छ। आणि वसो देन, ज्यानं देले देह दान। त्याचे करावे चिंतन। हम ओन ध्यान कर रे छा? कोनी कर रे। हम काचा बाईने तो कच मारी रारी रेलगाडी आई बाई। काळे खेते माई। साले मेकणा तरी नाम लो। वा, वा। पण नाम लेलो नाम। लेलो। बस ओर सारू काई केर छ? काई? तोन जलम मळोच भागेती भागेती, मन मळया तो वागेती राय। वा, वा। तोन जलम मळोच भागेती भागेती, मन मळया तो वागेती राय। तोन जलम मळोच भागेती भागेती, मन मळया तो वागेती राय। हा, तोन जलम मळोच भागेती भागेती। हा। मान मळ आचो वागेती। वा, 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 वा। आपण आचो जर वाग्या तो आपणेन मान मळच। कोनी काई? हाव। अन आपण जर नाचो वाग्या। हा। मान मळीये काई? मान मळे नकामो छे। मळे नकामो छे। वा। अब देखो, मान म्हणजे काई? हा। अब नारायण थेट कत साटार माई। हाव। वत फोन लगार काई गरज छ काई? छेनी। नारायण आजो। आजो। कार्यक्रमेन जायर छ। कार्यक्रमेन जायर छ। आपणेन ओवडी भजनेन जायर छ, एवडी जायर छ। खिलार जोडेन खिलारन लागेन महाराज। कोनी काई? अब कारखानेर माई वत साटा काटेन कतराक न लोक छे। अच्छा रे। बे दुसरेन एकादीन फोन लगान का कोनी? कसेन येर गरज छेनी। कोनी काई? येन आवच। जेरो नाम छ। जेरो नाम छ, वरोच काम छ। वोन मान मळच। हावा। बाकीरेन मळ्याळो छे, मळ्यावाळो। छे। तोन जलम मळो छ भागेती भागेती, तोन जलम मळो छ भागेती भागेती। ए, सोवे तो लंकारो रावण। वा, वा। सोनेरी लंका वेती वो नाय। बोल, बोला। घर बाळो सोतारे हागेती, हागे। हवेती वन। हवेती महाराज। देख आप सोनेर लंका। हा? हा। कतरी 1 लाख का कतरी जणी वेती कसवन? 1.25 लाख पोत वेते कच। 1.25 लाख पोत, 1 लाख। फारम जर भरो हेतो तो ग्रामपंचायतेम एकलो जाव। कोनी काई? घरेर घर। पचा, अन सोनेर लंका। वा। अन सोनेर लंका रेर बाद। हाव। अन आजी सीतान ले जार काई गरज है? काई गरज कोनी वेती। कोनी काई? कोनी काई? वा। पचा ओर सारू जकोण स्वतः हातेती घर बाळो, म्हणजे स्वतः हातेती कू बाळो। कू बाळो। आपणो मारुती जकोण वत चलेगो। हाव। अन मारुती पुछडी चेता सारू। हाव। वत अंगार द्यायचा। छे महाराज। पच रावण केला, तमेन चेतेनी काई, म चेतावूं छु। वा रे वा। पच वो हातेती काडी खेची खाची। खेची खाची। आखा सारी लंकारी राख वेगी, राख। वेगी। पच स्वतः हातेती बळ, तोन जलम मळो छ भागेती, भागेती, जलम मळो छ भागेती, भागेती। हरिचंद देशील भारी। बाबा। हाटे माई वेदना को नारी। वा, वा। राज दिनो स्वतारे हातेती, हातेती। जलम मळो छ भागेती, भागेती। आहा, काई केतने आपण की हरिचंद सत्यशील भारी। वा, वा। हाटे माई वेचना को नारी। वेचो, वेचो। देखो, हाव। असो ईमानदार राजा र। हाव। पण बचनेन कराई न चुके वाळो र। वा। सोतार नारी हाटेर माई वेचनाको। सपनेर माई राजा देनाको सपने। हाव। सपनेम राजा देनाको। सपनेम राजा देनाको। पच सोता वग्गो। सोता वग्गो। पच वो सत्यशील वेते करताणी। वा, वा। जगन राठोड मुकादम कनकवाडी तांडेरो। हा, ये मुकादमे सामुती भजन मंडळीन 51 रुपया दिने हो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात करन केतने। तोन जलम मळो छ भागेती, भागेती। तोन जलम मळो छ भागेती, भागेती। ए सत्यशील हरिचंद भारी। माई वेदना को नारी। राजे दिनो सोतारे हातेती, हातेती। जलम मळो छ भागेती, भागेती। ए एकसे एक कौरव वेताणी। 40 सभा म जाताणी। बोल, बोल। गणेश केरो याद। भागेती, भागेती। ए एकसे एक कौरव वेताणी। 40 सभा म जाताणी। वा, वा, वा। गणेश केरो चमको आगली। भागेती, भागेती। हा, एकसे एक कौरव वेताणी। वेताणी। कोनी काई? हावा। साडी खेचे सभाम जाताणी। वा, वा। खरी सभार माई वो द्रौपदार साडी खेचे। खेचे। काई गरज हेती काई? काई गरज वेती महाराज? काई गरज हेती काई? कोनी। भावकी हेती, भाई भाई जे हेते। वेते। पण भरी सभार माई साडी खेचे। खेचे, खेचे। भरी सभार माई साडी खेचे। हावा। अच्छा, ओती मान मळिये काई? मळेनी। ओती मळ्याळो कोनी रे। हावा। पण आते काम करणू लागे। हा। कोनी काई? तो संत केन चले गे, क्या लेकर आया था जगत में? क्या लेकर जाएगा? क्या लेकर जाएगा? हाँ। मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसारे जाएगा। पछा। हाव। एक दन मुठी बांधताणी जगेर माई आये छा रे। हात पसारन जायेर छ रे, मुठी खोलन जायेर छ। हाव। पछ जायेर टाइमेन। हाव। मत भूलो याडी बापेन, बापेन, मत भूलो बड़ा याडी बापेन, बापेन, जलम दिले बापेन। ए, मत भूलो याडी बापेन, बापेन, जलम दिले बापेन। मत भूलो बड़ा याडी बापेन, बापेन, जलम दिले बापेन। कॅमेरा सगळे ओढ। पूर्ण सर। ए, 9 महिना वजीन वदन। वा, वा। पेटे माई बगाई जातो ना। वा, वा। ये वातेर काढो ध्यान मा, ध्यान मा, जलम दिले बापेन। मत भूलो बड़ा याडी बापेन, बापेन, जलम दिले बापेन। आहा, 9 महिना 9 दन याडी पेटेर माई वगाई। वगाई, वगाई। कोनी काई? हाव। पछ एकांद दन की काई? कोनी की? की मन आज घणो बोझा हेगो छ। हावा। म हेट मेल द्याळा छु आव। हा। म काई कटाळगी। आयनु कीच काई एकांदी कोनी, याडी? कोनी की? कोनी की? हावा। पण बेटा तरी बी काई करच? काई करच? आधी लोक काई करच? जाद रे, बेटार जात सकत पेटेम बी लात मारच। हाव, भारे मारो करन काई वेगो। बारान बी मारच कर। हावा। येन काय हाय ओर लात मारे कर्तव्य काई? हा। हा, आजी याडी बापेन रिस आयनी। आयनी, आयनी। आवई तो ओ सहन करलस। पछ ओ सहन करच, ओर माई सहन देखो, तीन येंदा काई चा, तीन साइड आणि तीन हो। कोनी काई? तो ओर सारू केते मत भूलो याडी बापेन, बापेन, जलम दिले बापेन। मत भूलो बड़ा याडी बापेन, बापेन, जलम दिले बापेन। रो मत, रो मत, रो मत। ए, 9 महिना वजीन वदन। वा, वा। पेटे माई वगाए जातो ना। वा, वा। ये वातेर काढो ध्यान मा, ध्यान मा, जलम दिले बापेन। मत भूलो याडी बापेन, बापेन, जलम दिले बापेन। कविता। ए, रात दन किदे रा मंजूरी। वा, वा। ए, बेटा सारू रात दन झुरी। वा, वा। अब तरी विचार तू। करे ना, करे ना, जलम दिले बापेन। बोलो, बोलो, बोलो। बापेन, बापेन, जलम दिले बापेन। ए, रात दन करू तू मंजूरी। बाबा। बेटा तार सो रात दन झुरी। बोल, बोला। कोनी भूल उपकार। हवे ना, हवे ना, जलम दिले बापेन। भूलो याडी बापेन, बापेन, जलम दिले बापेन। हा, खरोखर केदने हाव। की तारे सारू किदी मंजुरी। अरे बेट बेटा सारू आपण बारक्याती मोठे करेर तयारी कराछा। वा रे वा वा वा। पण अरे आपण भाऊ वात ध्यान रखाडानी। रखाडानी, रखाडा। याडी बापेन भूल जावाछा। पण याडी बाप देव छ देव। वा। आणि वसो देव हाई मळेवाळो छेचा। वा वा। बापडीन जकोळ मालक देव छ। छ। बापडी दररोज उठणू। उठणू। तुळशीन पाणी घाल देणू। हा, तुळशीन पाणी घालणू। ओर बापडार पगू पळणू। माटीर पगू पळलेलो, माटी सदेरो रेतो पडिये। कोनी काई? हाव। आणि छोरार काईच काम छ की परभाती उठेरो, हंगोळी पाणी करलेरो, हा। याडी बापेर दर्शन करेरो। हाव। कोनी काई? पछ अन बापडी धोकरी कोनी काई? मालकेन धोकरी छ नी? धोकरी, धोकरी। पछ आपणे आत तो धोकरीच भा। हाव, आपणे आत धोकरीच। धोकच, धोकच। धोकच, धोकच, बाकीर तांडेम ठोकच काई। कोण धोकच नी? हाव नी। ठोकच बी। जरी माटी जरी चले गोणू पिये पिये ना। हाव। वो लावच, हण्या हण्या मनान लावच। लावच। घरेम ले जान धोकच। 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 ओर सारू मनक्या भीतर आजुरी सदे रेणू वंदू। हाव। हाव। तो वो जकोण काई वेरोच? काई वेरोच? मनक्या बापडीर धाकेम कारच। कारच। एकच कारण फक्त। एकच कारण छ। फक्त मनक्या दारू छोड दिनो। दारू जर छोड दिनो। बापडीर धाकेम रेर गरज छेनी। आणि जतेच ताणी मनक्या दारू पिवच, ओतेच ताणी बाई धाकेम रच, अनुभव महाराजेन छ। अरे, ऊ खामेलो जेती के। जेतीच। काय मग काय दारू फारू पिऊच वाटरोस काय? अनुभव काढे। जेती केरो चूर। मग पिऊ। अनुभव काढ मेलो। मग दारू पिऊ नी रे। खन खन लेलो, खन खन। हा? पूजान बेस जाव। तो, ओर सारू। हाव। की या दारू जकोण हाई घात कररोच। कररोच, कररोच। दारू जकोण मनक्यान आरी लियारो। पछ ओर सारू न पियन चाय, न पियन। पछ ओर सारू काई केर छ? कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो। मारो भिया दारू छोडा देऊ रे। कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो। मारो भिया दारू छोडा देऊ रे। कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो। मारो भिया दारू छोड देऊ रे। कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो। मारो भिया दारू छोड देऊ रे। कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो। ए मारो भिया दारू छोड देऊ रे। उठ परभाती पियन रे जावा। ए लोकुरो कदिया घरे माई लावा। बोल, बोल। आया बदरी वात मान लेलू रे। कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो, मारो भिया दारू छोड देऊ रे। कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो, मारो भिया दारू छोड देऊ रे। एखादी बाई मजुरी न जावा। जावा। चार पाच बाल बच्चाला दाणी खरावा। वा, वा, वा। ए, आब तरी ढाले माई लेलू रे। कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो, मारो भिया दारू छोड देऊ रे। कोनी कोनी कोचो दारू पिवारे तो, मारो भिया दारू छोड देऊ रे। तो आपणे मनक्यान वाटच। हाव। आब सवारती पियेरच कोनी। पियेरच कोनी। पण 4 वाजगे। चालूच आहे। तो काई करच मनक्या ढेर कच। अरे, ई खराब चीज छ, पियेर कोनी। पण 4 वाजगे तो पियेसाई काई रेनी। कोनी काई। पण ओर सारू कतराई जरी धन दौलत कमाय, तो हाई जागेरो जाग रे वाळो, जागेरो जाग रे। ओर सारू केर घर मारो रा, छेनी तारो रा। घर मारो रा, छेनी तारो रा। ए घर मारो रा, छेनी तारो रा। घर मारो रा, छेनी तारो रा। तारो रे। छे रे। कोनी काई? हाव। आपण कचा, बोडी कच घर मारो, बेटा कच घर मारो। हाव। ढोर छेळी सदा कच घर मारो। मारो। अरे स्वतः अब आपण बळद देखो। हाव। बळद छोड दो कती बी। कती छोडो। सार दन चरावन ओवडी, हाव, छोड दो। छोड दो, घर आवच। सांजळा घर आवच कोनी? आवच। उंदर तो आवच नी। आवच। पछ छेळीन जरी कती छोड दिने तो छेळी सांजेन घर डिगरी आवच। घर आवच रे आवच। पछ मनक्या पियन चले गो एकना तो 12 वाजेस्तानी, 1 वाजेस्तानी घर काय नी। काय नी महाराज। हा? कुकडी आवच, आवच। कुकडी आवच। पण येन का कळरो कोनी? का कोनी कळरो? हा? कळेवाळेन कळगो। कळेन चाय। कळेन चाय। काय? अंगाडी नायकेन कळेन चाय तांडेरे। घर मारो। हाव। ई कच घर मारो, ऊ कच घर मारो। हाव। आई केरी छे रे। केरी छे। से स्वार्थेर लोभी छ। स्वार्थेर लोभी छ। करन केने घर मारो रा छेनी। घर मारो रा छेनी। ए मार बेटा, मार बोडी, मारो परिवार। दोस्तानी देख बापू कोई छेनी लार। बोल, बोल। कत जारो रा छेनी तारो रा। मारो रा छेनी तारो रा। ए मार बेटा, मार बोडी, मारो परिवार। दोस्तानी देख बापू कोई छेनी लार। बोल, बोल, बोल। कत जारो रा छेनी तारो रा। मारो रा छेनी तारो रा। आहा, काई केने आपण मार बेटा, मार बोडी, मारो परिवार। वाह। कोनी काई?